संगवारी हो, पिछले वीडियो म आप मन देखे रहे हो, मैं कॉलेज तरफ से टूर म गे रहे हूँ। कॉलेज तरफ से विशाखापट्टनम गे रहे हूँ। विशाखापट्टनम के टूर सिर्फ एक दिन के रिहिस, ओकर अगले दिन मोर पुरी के ट्रेन रिहिस, तेकर सेती मैं जल्दी से घर आए हूँ। घर आके माँ जगह पुरी के सामान पैक करवाए हूँ। बिहनिया बिहनिया रुक ना वो। लाना मस्त लग रहा है ना? झाम। मस्त दिख रहा है, मस्त मस्त। और देखो कपड़ा के साथ फुल मैचिंग आइट। आहा दे, अतका कन बोझा फिर से एक घन धर के, पहले तो एक ठन झोला रहिस, अब दू दू ठन बोझा धर के हम नहीं दिखत है झोला मन हम। ए देखो, दू ठन झोला धर के अभी हम तो झोला उठा के चले वाला सिस्टम है। चलो जात हूँ, कहाँ जात हूँ तेला जाके बताहूँ। फिर उही डायलॉग ना मारत हूँ, लेकिन चलो, चल रुद्राक्ष, चलो रुद्राक्ष। हमन ह जल्दी जल्दी से तैयार हो गेन। मैं, वंदना दीदी और रुद्राक्ष रायपुर रेलवे स्टेशन के लिए निकल गेन। हमन ह जावत हन संगवारी हो, बाय बोल दे, बाय संगवारी मतलब बाय। चलो संगी हो, जात हन, देखो वंदना दीदी घलो हाय कर दे रे। हमन जात हन, चलो। रुद्राक्ष फुल खुश है। रेलवे स्टेशन पहुँचते ही हमन ला कोन दिख गे? ए करा वर्षा दीदी, रानी दीदी, ओकर देरानी घलो मिल गे। कैसा टाइम में आए हो? ए दादा। दाद रे, बाप रे, तो भाटो। 100। चलो तहु मन हटाओ, चढ़ जाओ। चलो तहु मन चढ़ जाओ, चल। सब कोई देखत हो कतका बड़े बड़े सामान धरे हे। यहाँ देकर सामान ल देख, फ्यूचर में बैग लेल मत लागे कि सगाई में लाय रिहिस हे इकट्ठा। सगाई में लाय रिहिस रानी के। देखा बहिनी, लेडीज मन कैसे हाथ ला हला हला गोठियाथे। कैसे लेडीज मन ह। अरे संगवारी हो, हमन ह पहुंच गे हन रायपुर रेलवे स्टेशन में। बहुत शोरगुल होथे, काबर कि दीदी मन ह बहुत शोर में कहे रहे ना, विशाखापट्टनम से तुरंत हम फिर कहाँ जाथन, फिर जाथन हमन फैमिली टूर में। और कहाँ जाथन तेला आगे बताहूँ व्लॉग में, त बने रहो आप मन ह। फिर से फैमिली के साथ टूर, बहुत मजा आही, ठीक है। देहबे हमन ह काकी एसी वाला कैबिन बुक करे हन, तेकर सेती अरे फुल ठंडा लगत हे। मैं जल्दी जल्दी से हमन ट्रेन में आए हन और ट्रेन में आके बहुत गोठियाए हन। कोन कोन पुरी जाथन तेला दिखाहूँ और ट्रेन में कतका मस्ती करे हन ओला घलो बताहूँ। देखो एक दूसरे ला कतका प्यार करत हे भाई बहिनी। चलो एक एक करके हाय करो। हाय रानी, हाय करना। चॉकलेट आइटम। कोल्ड ड्रिंक नहीं लाओगे? Chocolate, chocolate. भाटो मन एकर बैठे, दूसरा भाटो, और एक भाटो बाकी मन एक जगह बैठे हे, देखो, अतका झन। अउ मैं एकर, अउ महू एकर बैठू, अउ आगे वीडियो में बने रहो, आप मन ह मजा आही, ठीक है? झाऊ। बहुत मजा आने वाला है संगवारी हो, व्लॉग में बने रहू। एक झन बड़े दीदी खाए में लग के दादा। ए ले, चल बैठ। नहीं, मैं उधर बैठूंगी। आए, जा ले, वहाँ पे देखिए। मैं बना, बना, बना। फाइनली खुशबू दीदी मन घलो आगे, अब हमर टीम पूरा होगे। फाइनली खुशबू दीदी मन घलो आगे, अब हमर टीम पूरा होगे। अब बहुत मजा आही संगवारी हो, अब एकर ले हमर यात्रा शुरू होगे। Happy journey, happy journey. ए मन ह बचपन के खेल घलो खेलत हे, एकरा देखो। पास्ता रे भैया। ट्रेन में बैठते ही सबके गपशप शुरू होगे, अउ ए करा सब कोई खाना पीना शुरू होगे। पता ही नहीं चलिस कब सुबह ले रात होगे, अउ सबके खाए के बेरा घलो होगे। तो सब कोई ए करा खाना पीना खाथन संगवारी हो, चलो खा लेथन। सब कोई अभी खाना पीना खात हे, तो महू खात हों ए करा। सब कोई पूरा चले, अब मोर बारी। आराम से बैठी। लइका ल कोंटा में बैठा देबे अउ ते खा। चलो खाथन संगवारी, गरम गरम पूड़ी, चना आलू सब्जी, अउ ठंडा होगे, अउ टमाटर के चटनी। चलो, खोए मन भी खात हेबे। पुच्चू, खावत हस ना पुच्चू? अति रुद्राक्ष। हमन छत्तीसगढ़िया मन ना कतको खा लेन, लेकिन भात खाए बिना रास नहीं आए। तो आखिरी में देखो भात खाथन, दोना में भात खाथों। ए लाडो। एक्सपीरियंस कुछ अलग हे ना? एक्सपीरियंस कुछ अलग हे, पहली बार दोना में भात खाथों। अजय के तीर में लाथन तभे चुप होथे। देखो ना बेचारा पापा मन ह पाए हे, ओकर माँ मन ओती मौज करत हे। मौज। अति नहीं, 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 नहीं खोलना। संगवारी, अब तो आप मन ला पता चल गे होही कि हमन जात हवन, नहीं बताओ बुआ, बता तो डले हों आप मन ला कि हमन जाथन पुरी यात्रा, अइसे कहिके। तो चलो चलथन पुरी। मैं विशाखापट्टनम से आके बाद सीधा अभी एती आगे हों, अउ आप मन ला सीधा पुरी में मिलहूँ। मतलब पुरी में नहीं मिलहूँ, अभी रास्ता में तो बहुत बार मिलहूँ, बहुत बार गोठियाहूँ आप मन से। तो बहुत एती ओती शोर आत हे, बेकार के सब कोई बात करत हे, तेकर सेती तो बहुत मजा आही ये वाला ब्लॉग में भी, बने रहा आप मन। तो चलो वीडियो में बने रहो। गणेश में अंदर में कतका देर ले रहे, तेकर सेती एक कने बाहर में आए हन, मस्त लगत हे फुल। अउ अंदर में एसी चलत, इतना ठंडा लगत ना, पूछ मत। मैं पहली ट्रेन में बैठे रहे ना, वो वाला में, विशाखापट्टनम में, तो एकदम गर्मी लगत रहिस, अउ यहाँ बहुत ज़्यादा ठंडा हे। देखो, हमन अभी कहाँ रुके हन? टिटलागढ़। टिटलागढ़, जहाँ पे राउडी राठौर के शूटिंग होए ना, वही हरे टिटलागढ़। देखो, वहाँ पे लिखा है टिटलागढ़, दिखत नहीं होही, सॉरी। ये दोनों बच्ची मेरी भांजी श्री है मेरे। क्या बोलते हो आप लोग? मौसी। मैं बोलती हूँ खट्टा। हाँ, ये मीठा है ना, तो ये मीठी है, मिष्टी, तो मेरे को तीखा बोलती है ना मिष्टू। हाँ। लइका मन नाना के खवाथे का मन। बीच बीच म ट्रेन ह रुकत रहिस, त हमन ला ओ जगह चाय पिए के मन होवत रहिस, अउ बहुत ज्यादा ठंड घलो होवत रहिस हे। तो हमन ह एक काम करे हन, सबले पहिली उतर के चाय पिए हन। चलो, आप मन ला भी चाय पिलाथों। ये देखो चाय गरम गरम, मैं तो चाय पियों नहीं संगवारी हो। नो, इसमें ना सुगंध से ही, कई ठन चाय ना दूध चाय रथे तभो ले अच्छा लगथे सुगंध से ही ना, लेकिन ये ना, एमे चाय पत्ती ज्यादा है, वो अदरक वदरक नहीं है, तो ये मोर से नहीं पियाए। तो एला रानी दीदी ल दे देथन। दीदी, ये ले तोर चाय। हाँ, हाँ, 1 मिनट, कैसे नहीं धरे रहो। ये ले न वो तोर चाय। पता नहीं मोर कैमरा ल का हो गे, कैसे आवत हे। एमे ना अदरक नहीं डले हे, चाय पत्ती एकदम तेज हे। फोटो खींचना लेना रे। हाँ, ना। से हमन ला हमर संगवारी घलो मिल गे। संगवारी तो कैसे? मलाक मारे समय वहाँ कोन हरे कहा? सही में यहाँ कोन मोला देख हिम्मत मोर मार दिस कहा रे। ठंडा में ठंडा में सब कोई चाय पियत तब मैं काबर पीछे रहूँ? मजा, मजा। अरे गिरी रे। अच्छा, नहीं। मेरे को भी दो ना। हाँ। ओकर मन के कपड़ा दिखा कर रखा। रेशमा। हाँ, हाँ। वो देखा था उसकी। नहीं, नहीं पीना चाहिए। ना। तो एकदम ठंडी लगा है। मस्त लागी संगवारी हो। बाहर में निकले ना, ठंडा में ठंडा लोहे को लोहा काटता है। ठंडा पिए है। मैं तो सोए बर ऊपर में। किसके पास आ गए? देखो, मैं दोनों के साथ। कैसे? पकड़ो तो फोन को, पकड़ो, पकड़ो, पकड़ो इसको, इसको। हाँ, ऐसे दिखा। देखो। आउच। हेलो। ये लाडो। हेलो। अब मैं ऊपर आ गई हूँ, ऊपर में, अपर सीट में। तो चलो, सुतबो, मैं, मिष्टू और प्राची। मेरा नहीं आ रहा, मिष्टू, तो मिष्टू सो गई है। और आज हम तीनों को फुल मस्ती करेंगे, बहुत पार्टी रात को। नहीं, आज नहीं, समुद्र में जाके। समुद्र में तो करेंगे, अभी सोते टाइम में फुल मस्ती करेंगे। संगवारी हो, एक बात बताओ आप मन ला, ये मोर ना नेफ्यू, निसी, मतलब मोर भांजी, अउ मोर ले बड़े दिखथे ना। शर्मा गई, प्यारी शर्मा गई। चलो ठीक है, तो आप मन ला मिलते हैं बाद में। मम्मी, वैसे आज की वीडियो ज़्यादा लंबा नहीं होए लगत हे मोला, तो सबके खाना पीना हो गए, सब कोई अपन अपन जगह में सोए बर जात हे। अउ महू थक गए हूँ, काबर कि एक दिन पहले जस्ट बीचे सफर करके आए हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके दूरी रखथन। आप मन ला कल सुबह पुरी के दर्शन कराथन, जगन्नाथ भगवान के दर्शन कराथन। ठीक है, कल सुबह पुरी में मिलथन, आप मन ला पुरी के दर्शन कराथन। तो आज के वीडियो ला बस अतके दूरी रखथन। वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।